संगवारी हो, ये हरे आप मन के प्रश्न क्रमांक 6। ये का बोलथे, किसी त्रिभुज की दो भुजाएं बराबर माप की है। ठीक है, कोई त्रिभुज है जेकर दू ठो भुजा का हवय, बराबर हवय। ठीक, यदि उनका एक सम्मुख कोण 30 अंश हो, ठीक है, तो दो भुजा हवय, तो ओमा के एक भुजा के सम्मुख कोण कतका है, 30 अंश हवय। ठीक है, तो शेष अन्य कोणों की माप ज्ञात कीजिए। ठीक है, तो हमन ला बाकी कोण के माप ज्ञात करना है। प्रश्न ला एक बार अउ समझव, का हवय, कोई त्रिभुज हवय जेकर दू ठो भुजा बराबर हवय अउ वो भुजा म के एक भुजा के सम्मुख कोण ह 30 अंश के हे। अब प्रश्न ये हवय कि शेष अन्य कोणों की माप ज्ञात कीजिए। ठीक है, तो संगवारी हो, ये प्रश्न ला हमन हल करबो। तो किसी त्रिभुज कहत हे, तो सबले पहली आप मन ला एक ठो त्रिभुज बनाए ला पड़ही। ठीक है, तो मान लेथन हमन का करें, ये एक ठो त्रिभुज मैं बनाए। ठीक है, ये एक त्रिभुज बन गए। ठीक, आप मन भी बना सकत हो। एक त्रिभुज बनाए, त्रिभुज के नाम दे देथन कोई भी, मान लेथन एक्स वाई जेड। ठीक है, आपके मर्जी, आप मन कुछ भी नाम एकर रख सकत हो। ठीक, अब एक त्रिभुज बनाए। ठीक है, अब बोलत हे एकर दो भुजा का हवय, बराबर हवय। तो मान लेथन कि हमर ये भुजा अउ ये भुजा ह का हवय, बराबर हवय। ठीक है, दो भुजा बराबर हवय। अब बोलथे यदि उनका एक सम्मुख कोण 30 अंश का हो, ठीक है, तो चाहे आप मन ये भुजा के अनुसार येला आप मन 30 अंश के बना लो, चाहे ये भुजा के अनुसार ओला 30 अंश के बना लो। ठीक है, तो मानथन कि ये एक एक्स जेड जो भुजा हवय, ओकर सम्मुख कोण वाई, ठीक है, कतका हवय, 30 अंश के हवय। ठीक है, अब प्रश्न ये हवय कि अन्य शेष कोण के मान ज्ञात करना है। मतलब हमन ला ये कोण एक्स के मान ज्ञात करना है और ये कोण जेड के हमन ला मान ज्ञात करना है। ठीक, तो चलो संगवारी हो, एकर हमन मान ज्ञात करथन। तो ए मेर सबले शुरू आप मन ला लिखना है हल। ठीक है, हल के बाद तो एमा तो दिया गया है, नहीं लिखन, काबर कुछ नहीं दे। ठीक है, एमेर हमन मानथन। ठीक है, तो माना, ठीक है, माना त्रिभुज एक्स वाई जेड में, ठीक है, एक्स वाई जेड हमन त्रिभुज मानेन एक ठो, अउ बोलेन कि ओकर एक्स वाई भुजा अउ एक्स जेड भुजा का हवय, बराबर हवय। तो एमे लिखथव मैं हा एक्स वाई बराबर एक्स जेड, ठीक है, तथा कोण वाई के मान कतका हवय, 30 अंश हवय। ठीक है संगवारी हो, पता चलिस आप मन ला कि कोण वाई के मान 30 अंश काबर हे, काबर प्रश्न बोले हे दो बराबर भुजा म के एक भुजा के सम्मुख कोण ह 30 अंश के रही, तो हमन मानेन कि ये एक्स जेड भुजा के सम्मुख कोण वाई हरे, तो ये ह 30 अंश के हवय। ठीक, अब हमन ला आगे हल करना है, है ना, तो ए मेर आप मन ह लिखा, चूंकि, ठीक है, दो भुजाओं, किसी त्रिभुज में लिख सकत हो आप मन ह, चूंकि किसी त्रिभुज में दो बराबर भुजाओं के सम्मुख कोण भी आपस में बराबर होते हैं। ठीक है, आपस में बराबर होते हैं। ठीक है, आप मन अतका कन लिख लहा, ओकर बाद में लिख सकत हो आप मन हा अतः। ठीक है, तो किसी त्रिभुज में दो बराबर भुजा, ठीक है, तो दू ठो कौन कौन से बराबर भुजा है, एक्स वाई है और एक्स जेड हवय। ठीक है, तो इनकर जो सम्मुख कोण हवय ये भी आपस में बराबर रही। अतः एक्स वाई का सम्मुख, एक्स वाई का सम्मुख कोण, ठीक है, एक काकर बराबर रही, एक्स जेड का सम्मुख कोण के, ठीक है, ये दोनों का रही, आपस में बराबर रही, एक्स जेड का सम्मुख कोण। ठीक, तो एमेर लिखथन कि एक्स वाई के सम्मुख कोण कोन हरे, एक्स वाई के सम्मुख कोण हरे जेड। ठीक, अउ है ना, अउ एक्स जेड के सम्मुख कोण कोन हरे, एक्स जेड के सम्मुख कोण, सामने कोण हरे, कोण वाई। ठीक है, अब कोण वाई बराबर कतका है, 30 अंश। तो पहली ले बोल दे ना कि कोण जेड अउ कोण वाई ह का हवय, बराबर। तो जब कोण वाई के मान 30 अंश हवय तो कोण जेड के मान भी 30 अंश रही। ठीक है, तो हमन ला यही में ले पता चलिस कि ये कोण जेड हवय, एकर मान कतका हवय, 30 अंश हवय। ठीक है संगवारी हो, हाँ, अब हमन ला पता चल गया है ना, तो एमेर आप मन लिख सकत हव, अतः कोण जेड बराबर 30 अंश है ना, अउ कोण वाई बराबर 30 अंश। ठीक है, आप मन अतका कन लिख सकत हव। ठीक है, एकर बाद आप मन ला आगे अउ लिखना है कुछ, ओकर पहली एला एक बार आप मन ला अउ अच्छा से समझा दंव, हो सकत है आप मन ला परेशानी होय होही। ठीक, तो प्रश्न ये रहिस हे, कोई त्रिभुज हवय, ठीक है, जेकर दो भुजा आपस में बराबर है, अउ ओकर जो दो भुजा आपस में बराबर है, ओकर एक भुजा के सम्मुख कोण के मान 30 अंश हवय। ठीक है, तो हमन वो कथन के अनुसार ये चित्र ला बनाएन। ठीक, अउ हमन ला दू ठो जो शेष कोण हवय, शेष अन्य कोण के माप ज्ञात करना है। ठीक, तो मानेन कोई त्रिभुज एक्स वाई जेड है, ठीक है, अउ ओमा एक्स वाई एक्स जेड भुजा बराबर है, एक्स वाई एक्स जेड बराबर है, अउ कोण वाई बराबर का मिलिस हमन ला, 30 अंश मिलिस। ठीक, अब हमन जानथन कि किसी त्रिभुज में दो बराबर भुजाओं के सम्मुख कोण भी आपस में बराबर होते हैं। ठीक, तो एक्स वाई अउ एक्स जेड भुजा बराबर हवय, तो एक्स वाई का सम्मुख कोण एक्स जेड का सम्मुख कोण के का होही, बराबर होही। ठीक है, तो एकर सम्मुख कोण कोन हरे, जेड, अउ एकर सम्मुख कोण कोन हरे, वाई। ठीक, तो वाई के मान कतका रहिस हे, 30 अंश। ठीक है, तो पहली ले बोले है जेड अउ वाई बराबर है, तो ये भी हमन ला 30 अंश मिलिस, तो लिख देन अतः कोण जेड बराबर 30 अंश अउ कोण वाई बराबर 30 अंश। ठीक है संगवारी हो, अब आप मन ला आगे कुछ लिखना है। तो संगवारी हो, अब आप मन का लिखू, अब हमन ला जो बचे हुए कोण हवय जेड अउ वाई के मान पता चल गए है, हमन ला एक्स के मान अउ ज्ञात करना है। तो ओकर बर लिखथन कि हमें ज्ञात है कि त्रिभुज के तीनों कोणों का योग 180 अंश होता है। ठीक है, तो का होही, जब हमन त्रिभुज के तीनों कोण एक्स अउ कोण वाई अउ कोण जेड ला जब हमन जोड़बो, तो जो उत्तर आही वो कतका आही, 180 अंश आही। ठीक, तो संगवारी हो, जगह के कमी होए के कारण एला मैं मिटाहूँ, तो कृपया करके का करो, आप मन एला लिख लव। ठीक है, ओकर बाद हमन आगे बढ़थन। तो संगवारी हो, यहाँ तक के आप मन लिख डरे हो। ठीक है, अब हमन आगे हल करथन। कोण एक्स के मान आप मन ला पता है तो नहीं ये पता, यही ला तो ज्ञात करना है। ठीक, कोण वाई के मान आप मन ला पता है तो देखा कोण वाई के मान कतका है, 30 अंश। ठीक है, कोण जेड के मान भी 30 अंश। ठीक, अउ एती बर का हवय, 180 अंश। ठीक, अब ये कोण एक्स, ठीक है, हाँ, का कर सकत हन, ये 30 अंश अउ 30 अंश जुड़त हे तो दोनों जोड़ देथन तो कतका मिल गए, 60 अंश। ठीक, एती बर का हवय, 180 अंश। ठीक, अब का कर सकत हन, कोण एक्स के हमन ला मान ज्ञात करना है, है ना, एकर सेती का करबो, ये 60 ला ओ पार भेज देबो। ठीक है, तो एमेर पहली ले 180 हवय, अब धन के पक्षांतर एती आके ऋण हो गए, है ना, अब 60 अंश के 60 अंश। ठीक है, एमेर आप मन लिख दुहू पक्षांतर करने पर। ठीक है, काकर पक्षांतर करे हम, 60 अंश के। ठीक है, अब ये कोण एक्स के कोण एक्स। ठीक, अब संगवारी हो, आप मन ला का करना है, 180 अंश मा 60 अंश ला घटाना है, तो कतका आही, 180 मा 60 जाही तो मिलही हमन ला 120 अंश। ठीक, तो ये कोण एक्स के भी आप मन ला मान पता चल गए। ठीक है, तो अंतिम मा आप मन हा लिख लुहू। ठीक है, तो संगवारी हो, ये आप मन ला अंतिम लाइन मा लिखना है, कोन ला, अतका ला। ठीक है, कि अतः त्रिभुज XYZ में कोण X का मान 120 अंश, कोण Y के मान 30 अंश तथा कोण Z के मान 30 अंश हवय, ठीक है। अउ ये त्रिभुज ला आप मन देख के ही जान चुके होहा कि ये ह समद्विबाहु त्रिभुज हरे, काबर एकर दो ठो भुजा ह आपस म बराबर हवय, ठीक। तो संगवारी हो, ये तरीका से आप मन के ये जो प्रश्न हवय, वोला हमन हल कर पाएन। संगवारी हो, जो समझाए के प्रयास करेंव, अगर आप मन के समझ में आइस होही, तो चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू अउ घंटी के बटन ला दबाए बर तो बिल्कुल भी झन भुलाहू। एकर से आप मन ला ये फायदा होही कि जब भी मैं आप मन बर वीडियो अपलोड करहूँ, ओकर नोटिफिकेशन सबसे पहिली आप मन ला मिलही अउ आप मन वो वीडियो ला सबसे पहिली देख पाहू। साथ ही संगवारी हो, प्रयास करहू मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ म पढ़इया, मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन तक पहुँचाए के, खासकर वो गरीब लइका मन तक जिनकर आर्थिक स्थिति ह खराब होए के कारण वो मन ह प्राइवेट स्कूल म भी नइ पढ़ सकय अउ ना ही ओमन ह कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो संगवारी हो, एक प्रयास जरूर करहा कि आपके माध्यम से अउ मोर ये वीडियो के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के कोई गरीब लइका ला शिक्षा ह निशुल्क रूप से प्राप्त हो सकय। तो ठीक है संगवारी हो, हमर भाषा हमर पहचान। जय जवान, जय किसान, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।